चलाओ हमारे ऊपर, हमारे ऊपर चलाओ, हमें खत्म कर दो। ना हम होंगे, ना आटा लेने आएंगे। ᱡᱚᱭ ᱦᱤᱱᱫ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ᱾ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱫᱚ ᱟᱵᱚᱭᱤᱡ ᱫᱩᱥᱢᱚᱱ ᱫᱮᱥᱚᱢ ᱯᱟᱠᱤᱥᱛᱟᱱ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ᱾ ᱯᱟᱠᱤᱥᱛᱟᱱ ᱱᱤᱛᱚᱜ ᱡᱚ ᱚᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱭᱟ, ᱚᱸᱰᱮᱱᱤᱡ ᱦᱚᱲ ᱡᱚᱢ ᱵᱟᱠᱚ ᱧᱟᱢᱮᱜᱼᱟ, ᱧᱩ ᱵᱟᱠᱚ ᱧᱟᱢᱮᱜᱼᱟ᱾ ᱯᱟᱠᱤᱥᱛᱟᱱ ᱨᱮ ᱟᱴᱟ ᱵᱚᱦᱩᱛ ᱚᱵᱷᱟᱵ ᱩᱛᱟᱹᱨ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱦᱚᱲ ᱞᱟᱭᱤᱱ ᱠᱟᱛᱮ 2-3 ᱠᱤᱞᱳᱢᱤᱴᱟᱨ ᱥᱟᱺᱜᱤᱧ ᱠᱷᱚᱱ ᱠᱚ ᱛᱟᱺᱜᱤ ᱠᱟᱜᱼᱟ, ᱮᱱᱦᱚᱸ ᱟᱴᱟ ᱵᱟᱭ ᱧᱟᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱯᱟᱠᱤᱥᱛᱟᱱ ᱨᱮ ᱟᱴᱟ ᱠᱤᱞᱳ 60 ᱴᱟᱠᱟ, 70 ᱴᱟᱠᱟ, ᱟᱨ 20 ᱠᱤᱞᱳ ᱵᱮᱜᱽ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚᱢ ᱥᱮ ᱠᱚᱢ 1200-1300 ᱴᱟᱠᱟ, ᱮᱱᱦᱚᱸ ᱦᱚᱲ ᱵᱟᱠᱚ ᱧᱟᱢᱮᱜᱼᱟ᱾ ᱯᱟᱠᱤᱥᱛᱟᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱚᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱟᱡ ᱱᱤᱡᱮ ᱫᱟᱭᱤ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ? बुजुर्गों, सारा दिन शाम तक जलील हो जाते हैं। कुछ खुशनसीब ऐसे हैं जिनको आटा मिल जाता है, कुछ खाली हाथ ही घर लौट जाते हैं। और आगे फिर लाइन को रोक देते हैं, आगे पुलिस वाला खड़ा। घर में आटा भी नहीं है, हम बहुत परेशान हैं। सुबह से लाइन में लगे हुए हैं, आटा भी नहीं मिल रहा, हम क्या करें अब? सारा दिन खड़े रहते हैं, आटा का कोटा बहुत कम है, बहुत लंबी लाइनें हैं, बुजुर्ग बच्चे सब खड़े हुए हैं, परेशान हैं, आटा नहीं मिल रहा, बहुत ज़्यादा परेशानी हो रही है। हुकूमत पाकिस्तान से और असिस्टेंट कमिश्नर से गुजारिश है कि वो आटा को मुहैया करें। और छह बहन भाई हैं, कमाने वाले हम दो हैं। मैं कहा, 5 महीने हुए मुझे लेते हुए, अभी आटा बिक रहा है 65 रुपए किलो चक्की का। हमारे घर में तो हम छोटी फैमिली, हमारे घर में आटा रोज का आधा किलो, पौना किलो इस्तेमाल होता है। आटा तो महंगा हुआ जब से नई हुकूमत आई है, लेकिन हुकूमत को भी टाइम दो। आटा तो महंगा होते रहेगा, हर चीज़ महंगी हुई है। इमरान खान साहब ने बोला है कि 400 टन गंदम का पाकिस्तान ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱵᱮᱥ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱜ ᱠᱷᱟᱱ ᱞᱟᱭᱤᱠ, ᱥᱮᱭᱟᱨ, ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱫᱚ ᱟᱞᱚ ᱵᱚᱱ ᱦᱤᱲᱤᱧ ᱢᱟ᱾